भारत 23 अगस्त गी राश्ट्री अंतरिक्ष दिवस दे तौर पर मनाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कीती घोशणा। चंद्रयान 3 दी चंद्रमा उप्पर उतरने आह्ली थाह्र गी शिव शक्ति प्वाइंट दे नांऽ कन्नै जानेआ जाग। प्रधानमंत्री हुंदे नमीं दिल्ली पुज्जने उप्पर लोकें कीता शानदार स्वागत। आखेआ जे हर चुनौती दा सामना करने लेई तिरंगा दिंदा ऐ ताकत। बिजली दे स्मार्ट मीटर लाए जाने ते टोल लैते जाने खलाफ जम्मू रेहा बंद। सरकार स्मार्ट मीटर ते टोल प्लाजा बारै लोकें दी चिंताएं गी दूर करने आस्तै मती उत्सुक। ते त्र'ऊं दिनें दा उत्तरी खेतर तकनीकी सिम्पोजियम 11 सितंबर शा शुरू होग। 150 शा मते उद्योगिक प्रमुख फौज लेई उत्पादें दी करङन नमैश। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज बेंगलुरु च इसरो दे कमांड सेंटर च चंद्रयान 3 मिशन दी टीम दे सबर ते तनदेही कन्नै कम्म करने दे जज्बे गी सलामी दित्ती। इस भावनात्मक संबोधन च इसरो दे साइंसदानें गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत हून चंद्रमा पर पुज्जी गेआ ऐ ते विक्रम दा लैंडिंग प्वाइंट शिव शक्ति नांऽ कन्नै जानेआ जाग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे चंद्रयान 3 दी कामयाबी च महिला साइंसदानें दा बड़ा योगदान ऐ ते इस शक्तिशाली प्वाइंट कन्नै अगली पीढ़ी दे साइंसदानें गी लोकें दे कल्याण दी प्रेरणा थ्होग। उ'नें अग्गें आखेआ जे चंद्रमा दी सतह उप्पर ओह् थाह्र जित्थै चंद्रयान 2 ने अपना निशान छोड़े, उसी तिरंगा आखेआ जाग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस थाह्र कन्नै असें एह् सिक्खने गी थ्होग जे नाकामी गै आखरी नेईं होंदी, सगुआं एह्दे शा कामयाबी दा सफर रम्भ होंदा ऐ। मोदी होरें अग्गें जोर भरियै आखेआ जे भारत ने 23 अगस्त गी चंद्रमा उप्पर तिरंगा लैह्राया ते हूनै शा अग्गें एह् तारीख भारत च राश्ट्री अंतरिक्ष दिवस दे तौर पर जानी जाग। सैल्यूट आपके धैर्य को, सैल्यूट आपकी लगन को, सैल्यूट आपकी जीवटता को, सैल्यूट आपके जज्बे को। जिस स्थान पर चंद्रयान 3 का मून लैंडर उतरा है, अब उस पॉइंट को शिव शक्ति के नाम से जाना जाएगा। शिव में मानवता के कल्याण का संकल्प समाहित है और शक्ति से हमें उन संकल्पों को पूरा करने का सामर्थ्य मिलता है। चंद्रमा का शिव शक्ति पॉइंट हिमालय से कन्याकुमारी से जुड़े होने का बोध कराता है। बेंगलुरु च अज्ज बडलै इसरो दे वैज्ञानिकें कन्नै मुलाकात दे मगरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर दपैह्‌री नमीं दिल्ली आई पुज्जे। उंदा स्वागत करने लेई हवाई अड्डे उप्पर सैकड़ां बद्धे लोक, बीजेपी दे मंत्री, सांसद, विधायक ते पार्टी कार्यकर्ता मजूद हे। बीजेपी प्रधान जगत प्रकाश नड्डा होरें दक्खन अफ्रीका ते ग्रीस दे सफल दौरे ते चंद्रयान 3 दी महान कामयाबी लेई प्रधानमंत्री होरें गी सम्मानित कीता। इस मौके उप्पर प्रधानमंत्री होरें आखेआ जे 21मीं सदी च तकनीक दी प्रमुख थाह्‌र होग। उ'नें आखेआ जे भारत गी 2047 तोड़ी विकसित राष्ट्र बनाना समें दी मंग ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ब्रिक्स शिखर सम्मेलन दौरान दुनिया भर दे नेताएं ते लोकें चंद्रयान 3 दी कामयाबी उप्पर उ'नेंगी मुबारकबाद दित्ती। उ'नें आखेआ जे वापस पुज्जने उप्पर उ'नें भारत दे साइंसदानें तोड़ी दुनिया भर दे च एह् बधाई सनेह पजाई दित्ते न। चंद्रयान की यात्रा के संबंध में, ये कालजयी उपलब्धि के संबंध में और नया भारत, नए सपने, नए संकल्प और नई सिद्धि, एक के बाद एक दुनिया के अंदर एक नया प्रभाव अपना भारत के तिरंगे का सामर्थ्य, अपने सफलताओं के आधार पर, अचीवमेंट्स के आधार पर आज दुनिया अनुभव भी कर रही है, स्वीकार भी कर रही है और सम्मान भी दे रही है। जी-20 शिखर सम्मेलन बारै प्रधानमंत्री होरें आखेआ जे दिल्ली एह्दी मेजबानी करा करदा ऐ, जेह्दे कन्नै होई सकदा ऐ जे लोकें गी किश असुविधा होऐ, पर असेंगी एह्दी कामयाबी लेई किट्ठे रलियै कम्म करना होग। उ'नें आखेआ जे इन्ने मते परौह्ने दी मेजबानी लेई दिल्ली दी जिम्मेदारी होर बी बधी जंदी ऐ। अंतरिक्ष मैह्कमे दे केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज आखेआ जे चंद्रयान 3 कन्नै किफायती अंतरिक्ष मिशन बारै भारत दी समर्थ दा पता लग्गी जंदा ऐ। अज्ज इंदौर च मीडिया आह्लें ते होरनें लोकें कन्नै गल्लकत्थ करदे होई उ'नें आखेआ जे रूस दा अंतरिक्ष मिशन 16,000 करोड़ रपेऽ दा होने दे बावजूद नाकाम रेहा, जिसलै कि चंद्रयान 3 मिशन दी लागत छड़ी लगभग 600 करोड़ रपेआ ऐ। उ'नें आखेआ जे शोध ते विकास दे कम्मै च निजी हिस्सेदारी गी बढ़ावा देने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें संसद दे हालिया इजलास दौरान लोकसभा च अनुसंधान राश्ट्री शोध फाउंडेशन बिल मंजूर करोआया। उ'नें आखेआ जे एह्दा बजट 5 ब'रें लेई 50,000 करोड़ रपेऽ रक्खेआ गेदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत ने इक नेही टकोह्दी पैह्लकदमी कीती ऐ, जेह्दे कन्नै अमरीका ते होरनें देश बी पिच्छे छोड़ी ओड़े न। पाकिस्तान ने चंद्रयान 3 दी कामयाबी उप्पर किश चिरें मगरा प्रतिक्रिया दिंदे होई इस मिशन गी महान वैज्ञानिक उपलब्धि करार दित्ता ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे लेई इसरो दे साइंसदान बधाई दे पात्र न। पाकिस्तान दे प्रमुख अखबारें च आखेआ गेआ ऐ जे भारत ने जिस चाल्ली बड़े थोड़े बजट च गै एह् कामयाबी हासल कीती, ओह् होर बी बड्डी गल्ल ऐ। केंद्रीय सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ते मध्य प्रदेश दे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान होरें प्रधानमंत्री हुंदे भाशणै उप्पर इक कताब, जेह्दा विशे ऐ 'सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास', गी अज्ज भोपाल दे कुशाभाऊ ठाकरे अंतर्राष्ट्रीय सम्मेलन केंद्र च जारी कीता। इस मौके उप्पर श्री ठाकुर होरें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदे भाशण सदा गै लोकें कन्नै जुड़े दे होंदे न। इस मौके उप्पर उ'नें नौजवानें दा आह्वान करदे होई आखेआ जे अमृतकाल च मजूद मौकें दा फायदा चुकदे होई ओह् भारत गी इक अगुआ देश बनाने च प्रमुख भूमिका अदा करन। कि आप तो अवश्य इन किताबों को पढ़ें, इनमें बहुत कुछ जानने के लिए, सीखने के लिए है, क्योंकि इसमें जो टॉपिक लिए गए हैं वो आत्मनिर्भर भारत हो, जय जवान जय किसान हो, जय विज्ञान, या फिर शाश्वत भारत, आधुनिक भारत जैसे 10 खंडों में बटी ये पुस्तक माननीय प्रधानमंत्री जी के विचारों और विभिन्न पहलुओं से अवगत करवाती है। इस मौके उप्पर अपने भाशण च मध्य प्रदेश दे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान होरें आखेआ जे भारत दा युग ऐ ते कुसा बी समस्या दे नबेड़े लेई हून दुनिया भारत ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आह्ली बक्खी दिक्खा करदी ऐ। इस कताब दे दूए संस्करण च प्रधानमंत्री हुंदे दूए कार्यकाल ते जून 2020 शा मई 2021 तोड़ी दूए साल दौरान दित्ते गेदे 86 भाशण प्रकाशत कीते गेदे न। एह्दे अलावा त्रीये संस्करण च जून 2021 शा मई 2022 तोड़ी प्रधानमंत्री काल दे त्रीये ब'रे दौरान दित्ते गेदे 80 भाशण शामिल कीते गेदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जी-20 देशें गी आखेआ ऐ जे ओह् रलियै इस चाल्ली दे भविक्ख दा निर्माण करन जित्थै संस्कृति नां छड़ी साढ़ी पंछान दा हिस्सा होऐ, सगुआं निरंतर विकास, सामाजिक समावेश ते कुल संसारी संबोध लेई बुनियादी ताकत बनै। वाराणसी च जी-20 दे सांस्कृतिक मंत्रियें दी बैठका गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे गंगा दे कंढे उप्पर प्राचीन शैहर दे तौरा उप्पर वाराणसी च संस्कृति, कला ते रिवायतें दा सदा गै संगम होंदा रेहा ऐ, जिस करियै इस चाल्ली दी बैठक लेई एह् पूरी चाल्ली खरी जगह ऐ। उ'नें आखेआ जे आलमी तौर उप्पर संस्कृति गी अगड़े बधाने लेई आपसी जिम्मेदारियें ते विवेक गी सांझा करने दा इक खरा मंच ऐ। केंद्री संस्कृति मंत्री जी किशन रेड्डी होरें संस्कृति मैह्कमे दियां राज्यमंत्री मीनाक्षी लेखी ते अर्जुन राम मेघवाल हुंदे कन्नै इस बैठका च हिस्सा लैता। श्री माता वैष्णो देवी अस्थापन बोर्ड आसेआ तौले गै भवन च त्रै बड्डे प्रोजेक्ट पूरे करियै अक्तूबर म्हीने औंदे नवरात्रें दौरान इ'नेंगी श्रद्धालुएं लेई खोली दित्ता जाग। इ'नें प्रोजेक्टें च स्काई वाक, पार्वती भवन, जित्थै 1500 लाकर ते शनान घर दी सुविधा मजूद ऐ, दे कन्नै गै नमें गेट कच्छ अटका आरती दा नमें सिरेआ सवारेआ गेदा थाह्र बी शामिल ऐ। एह् स्काई वाक 15.5 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै त्यार कीती जा करदी ऐ ते एह्दे कन्नै माता वैष्णो देवी दे दरबार पर औने ते बाह्र जाने च यात्रियें गी सुविधा हासिल होग। इस प्रोजेक्ट दा आधुनिक किस्म दा स्काई वाक फ्लाईओवर त्यार कीता गेदा ऐ, जित्थै वेटिंग हाल, आराम करने दे कमरे, एलईडी स्क्रीन ते होर दूइयां सुविधां उपलब्ध न। एह्दे कन्नै श्रद्धालुएं दी भीड़ गी काबू करने च बी मदाद थ्होग। एह्दे अलावा इस स्काई वाक च दाखल होने दे मौके उप्पर मनसुई गुफा बी बनाई गेदी ऐ, जित्थै श्रद्धालुएं गी कुदरती गुफा आंगर गै मसूस होग। श्री माता वैष्णो देवी अस्थापन बोर्ड गी ई-गवर्नेंस लेई 2023 दे राश्ट्री पुरस्कारें दौरान राश्ट्री ई-गवर्नेंस गोल्ड अवार्ड कन्नै सम्मानत कीता गेआ ऐ। प्रशासनिक सुधार ते सार्वजनिक शिकायतें सरबंधी मैह्कमे आसेआ एह् पुरस्कार बोर्ड गी नागरिकें उप्पर केंद्रित सेवाएं गी उपलब्ध करोआने आस्तै नमीं तकनीकें दा इस्तेमाल कीते जाने आह्ले वर्ग च दित्ता गेआ ऐ। कार्मिक, जन शिकायतें ते पेंशन सरबंधी मैह्कमे दे केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें एह् पुरस्कार श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अधिकारी अंशुल गर्ग होरें गी इंदौर च द'ऊं दिनें दे सम्मेलन दौरान दित्ता। इस सम्मेलन दा सरिस्ता प्रशासनिक सुधार ते सार्वजनिक शिकायतें सरबंधी मैह्कमे दे इलैक्ट्रानिक ते सूचना प्रौद्योगिकी मंत्रालय आसेआ मध्य प्रदेश सरकार कन्नै रलियै कीता गेदा हा। एह्दा विशे ऐ विकसित भारत, नागरिक सशक्तिकरण। इस पुरस्कार च 10 लक्ख रपेऽ दी नगद राशि, ट्राफी ते प्रशस्ति पत्र दित्ता गेआ ऐ। बिजली मैह्कमे आसेआ लाए जा करदे स्मार्ट मीटर दे विरोध च अज्ज जम्मू बंद रेहा। एह् बंद जम्मू पठानकोट जरनैली शिड़का उप्पर सरोर टोल प्लाजा उप्पर टोल कट्टने उप्पर रोक लाने लेई अधिकारियें उप्पर दबाऽ बनाने लेई बी कीता गेआ हा। मन्नेआ जा करदा ऐ जे हाईवे दी बड़ी माड़ी हालत गी दिखदे होई टोल नेईं लैने उप्पर जोर दित्ता जा करदा ऐ। बंद दी एह् काल जम्मू chamber of commerce and industry आसेआ दित्ती गेदी ही। बीजेपी गी छोड़ियै केईं होर सियासी पार्टियें, जि'यां कि जम्मू कश्मीर कांग्रेस party, people's democratic party, national conference, national panthers party, Hindustan Shiv Sena दे कन्नै गै जम्मू कश्मीर हाई कोर्ट ते बार एसोसिएशन सनें केईं होर सिक्ख संगठनें ते केईं होर समाजिक धार्मिक संगठनें बी जम्मू बंद दा पूरा समर्थन कीता। उ'आं ट्रांसपोर्टर अजें बंद च शामिल नेईं होए। इस बंद दौरान जम्मू च आमतौर उप्पर सारियां दुकानां ते कारोबारी इदारे बंद रेह्। तोआईं डिवीजनल कमिशनर जम्मू रमेश कुमार होरें आखेआ जे प्रशासन स्मार्ट मीटर ते टोल प्लाजा दे मुद्दे उप्पर लोकें दी चिंताएं गी दूर करने लेई उत्सुकता कन्नै कम्म करा करदा ऐ। उत्तरी कमान च रौह्ने बौह्ने दियें जरूरतें ते जोआनें दी कार्रवाई आह्ली समर्थ च बाद्धा करने गी लेइयै फौज आसेआ बड्डे उद्योगिक घराने कन्नै रलियै 11 सितंबर थमां त्र'ऊं दिनें दा नार्थ टैक सिम्पोजियम जम्मू दे भारती तकनीकी संस्थान च लोआया जाग। एह्दे च 150 शा मते लोक हिस्सा लैङन। इस दौरान 13 सितंबर गी फौजी साजो समेआन दी नमाइश बी लोआई जाग। एह् सिम्पोजियम इक मौका ऐ जिसलै फौज कन्नै जुड़े दे उद्योग अपनी तकनीकी म्हारत सारे सामनै पेश करी सकदे न। एह्दे कन्नै उ'नेंगी उत्तरी कमान दियें जरूरतें दी जानकारी हासल करने ते इ'नेंगी पूरा करने च बी मदाद हासल होग। सलाना मणिमहेश यात्रा छड़ी मुबारक कन्नै कल संझां भद्रवाह थमां रवाना होई। इस यात्रा दौरान श्रद्धालुएं 15 दिनें दी पैदल ते हिमाचल प्रदेश दे ब्रह्मोद जिले च पवित्र मणिमहेश दरबार च मत्था टेकेआ। भद्रवाह दे लक्ष्मी नारायण मंदर थमां 500 श्रद्धालु बेजा ग्रां लेई रवाना होए, जित्थुआं ओह् अग्गें हिमाचल लेई जाङन। यात्रियें दा इक होर दल रक्खड़ी आह्ले ध्याड़े बस्सै च इस यात्रा लेई रवाना होग। श्रद्धालुएं आस्तै सुरक्षा दे खरे मते इंतजाम कीते गेदे न। श्रद्धालुएं गी विदा लेई प्रशासन दा अमला ते होर दूए लोक बी मजूद हे। मणिमहेश यात्रा दे रस्ते च केइयें थाह्रें लंगर बी लाए गेदे न। मणिमहेश झील हिमालय दी पीर पंचाल पर्वत माला च मजूद ऐ। मन्नेआ जंदा ऐ जे एह् भगवान शिवें दा स्थान ऐ ते धार्मिक मान्यता च मानसरोवर झील दे मगरा इसी रखेआ गेदा ऐ। होर जानकारी साढ़े संवाददाता थमां। ऊपर ये मणिमहेश दल पे पहुंचे। सैकड़ों श्रद्धालुओं का 15 दिन की कठिन पद यात्रा का मणिमहेश्वर प्रस्थान दर्शाता है कि नाग भक्त आज भी अपनी सदियों पुरानी परंपरा और आस्था के प्रति संवेदनशील है। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह से ताहिर नदीम खान यूसुफजई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल आकाशवाणी दे कार्यक्रम मन की बात राहें देश विदेश दे लोकें कन्नै अपने विचार सांझे करङन। इस रेडियो कार्यक्रम दी 104थी किस्त होग। एह् कार्यक्रम आकाशवाणी ते दूरदर्शन दे पूरे भराते नेटवर्क, आकाशवाणी समाचार दी वैबसाइट ते न्यूज़ ऑन मोबाइल ऐप उप्पर बी प्रसारित कीता जाग। एह्दे कन्नै गै आकाशवाणी समाचार, दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री मंत्रालय ते सूचना ते प्रसारण मंत्रालय दे यूट्यूब चैनलें उप्पर बी इस कार्यक्रम दा सिद्धा प्रसारण कीता जाग। एह्दे हिंदी प्रसारण दे फौरन मगरा आकाशवाणी ते डीडी न्यूज़ उप्पर कार्यक्रम दा इलाकाई भाशें च प्रसारण कीता जाग। जम्मू कश्मीर सेवा भारती दे अंफला यूनिट आसेआ सरकारी मैडिकल कालेज जम्मू कन्नै रलियै इक रक्तदान शिविर लोआया। इस मौके उप्पर जम्मू दे अतिरिक्त डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह होर मुक्ख परौह्ने हे। इस मौके उप्पर अपने संबोधन च उ'नें सेवा भारती दे रक्तदान लेई स्वयंसेवियें दी भूमिका दी प्रशंसा कीती। उ'नें आखेआ जे इस चाल्ली दी निस्वार्थ सेवा लेई म्हत्तवपूर्ण ऐ, कीजे इस चाल्ली दे शिविरें च कीते गेदे रक्तदान कन्नै आपात हालात च केई जिंदगियां बचाने च मदाद थ्होंदी ऐ। स्वयंसेवी संगठन सेवा भारती केई ब'रें थमां समाज दे पिछड़े पेदे वर्ग गी उबड़ा चुक्कने लेई कम्म करा करदा ऐ। सांबा दे जिला समाज कल्याण मैह्कमे आसेआ पंडित प्रेमनाथ डोगरा सरकारी डिग्री कालेज सांबा कन्नै रलियै राश्ट्री कार्य योजना मुहिम दे तैह्त नशाखोरी दी कबैतू गी घट्ट करने गी लेइयै इक परिसंवाद दा सरिस्ता कीता गेआ। इस कार्यक्रम च केई छात्रें हिस्सा लैता ते नशाखोरी खलाफ अपने विचार सांझे कीते। एह्दे अलावा उ'नें नशाखोरी गी रोकने गी लेइयै केई तरीकें बारै बी दस्सेआ दसाया। इस परिसंवाद दा मकसद नौजवानें गी नशाखोरी थमां दूर रक्खने लेई जागरूक बनाना ते नशा मुक्त समाज राश्ट्री निर्माण च उंदे योगदान गी उ'नेंगी प्रेरित करना हा। पुंछ दे जिला समाज कल्याण मैह्कमे ते जिला प्रशासन आसेआ अज्ज इक कार्यक्रम दौरान 100 शा मते दिव्यांग जनें गी त्र'ऊं पहियें आह्ली स्कूटी दित्ती गेई। डाक बंगले च लोआए गेदे इस कार्यक्रमै दौरान बड़ी बद्ध गिनतरी च दिव्यांग जनें ते उंदे परिवार आह्लें हिस्सा लैता। समाज कल्याण मैह्कमे दे अधिकारी महेंद्र पाल होरें इस कार्यक्रमै दी प्रधानता कीती, जिसलै के पुंछ दे डिप्टी कमिशनर यासीन मोहम्मद चौधरी ते डीडीसी चेयरमैन ताजीम अख्तर मुक्ख परौह्ने हे। इस मौके उप्पर जिला विकास आयुक्त होरें दस्सेआ जे जिले च तकरीबन 150 होर दिव्यांग जनें गी औने आह्ले दिनें दौरान इस चाल्ली दियां स्कूटियां प्रदान कीतियां जाङन। डीडीसी कठुआ ते वाइस चेयरमैन रघुनंदन सिंह ते जिले दे मुक्ख कृषि अधिकारी संजीव राय गुप्ता होरें जिले दे मुक्ख कृषि दफ्तरै दी सरकारी वैबसाइट अज्ज शुरू करोआई। नमीं वैबसाइट http://www.caokathua.com लोकें ते टकोह्दा करियै करसानें लेई राई-बाई बारै अगेत्री जानकारी पजाने च म्हत्तवपूर्ण साबत होग। डीडीसी कठुआ ते वाइस चेयरमैन होरें इस वैबसाइट दे शुरू होने कन्नै करसानें गी पुज्जने आह्ले फायदे बारै कृषि पैदावार ते करसान कल्याण मैह्कमे आसेआ कीते गेदे जतनें दी सराहना कीती। इस मौके संजीव राय गुप्ता होरें आखेआ जे इस वैबसाइट दा शुरू करोआना जिले च करसान समुदाय गी उबड़ा चुक्कने लेई राई-बाई दे तौर तरीकें च बदलाव आह्नने लेई मैह्कमे दे पक्के ध्येइये दा पता लगदा ऐ। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।